इतना ना बोले के चाहिए। ओहो छूट देले बनी। अब ओहू में हिजरन सुन के तो हम औरी बर्दाश्त ना करब बात। अब तो यहाँ का 2 बजा देने। हाँ ठीक बा बा 2 बजा देने। हां 2 हो गई 2 हो गई 2 हो गई। आ कम रुपया प्रयास ना करनी है। हां 2 अब बताइए हम कहनी कि यहाँ के जगह ले ले रही बेंचो कंपनी। हां तो नाम सुन के बुझाता कि ना कि कोनो अंग्रेजी कंपनी बेंचो कहनी है। हां अब यहाँ के डायरेक्ट कहता नहीं कि बेटी चो इना वो ले कनी छोट कंपनी बा नतीन कैसे नतीन चो। ये नतीन चो अब भगिन चो कंपनी बा आई बोली तो ये कंपनी है नतीन चो भगिन चो। हां तो डायरेक्ट गाड़ी दी तो जरा दिमाग काम नहीं खे करता डायरेक्ट गाड़ी दी। बार काय कोई नहीं ए जरा और गुरुजी के फोटो बा। इहो तो उहे बारे लगिए बारे डाटा नहीं कर वो ने टिकौते नहीं कनु कराओ। आई कहां विजेंद्र बाबा कहां लगिए बारे डाटा नहीं कर। खूब तिरछा फोटो। अब प्रसंग में यहाँ के कमी निकल के जीत। हां चिल्हरनिया खीरवा लेके उड़ गए तो फिर जग भेल कहनी कि पूरा लेके उड़ गए। कहनी कि आधा झपाटा मारला पर कितना खीर मैंने लेके उड़ल पूरा ले जाई। मैंने केवल अबे छीनी झपट तो पूरा छीन ली। अपना माइंड नहीं है आपका कुछ। अरे माइंड में सेंस थोड़ा भी नहीं है। आ यही पर कहो कि इंजीनियर है हां लेकिन वो पंचर सा चल इंजीनियर। तेरे को समझ में नहीं आ रहा है। गीत संगीत में ले चलो काहे कि गीत संगीत के व्यवस्था रुआ लगन नहीं ना रुआ खाली बोल सकिले बका बका बोले कोई तो रुआ बोल दे। जहाँ गीत संगीत के बात है वो जा लोग हमरे के खोजी कि हलचल जी कहाँ बानी गीत गावे के ले चलता नहीं ले चलता। अच्छा ये आवाज बहरियो जाता का कितने दूर में बा उतने दूर में बा। हां अब तो मन पड़ल कह दे कहि जाई बाहरो जाता। अच्छा देखल जाई तनी माइक हटा ले जाए बाहर ना जाए दिए। और नहीं के हिजरा सरवा नाचत। अब ओकरा के हम बोलती ना। अच्छा वो तल में रिमझिम हमार ऑयली है न चली है। एक वाली कहली है कुछ लंगड़ भाई के कुछ कहली आउआ के सरवा कहता कि छेदा भाई मौगा कंछेदा मौगा का जो कहला ठीक बा वो हिजरा बोले ल सौकनी के मुंह पर लगाम ना होला। कहला बिनु रहते नहीं। अरे कर ना कहता कि काला बिना रहते नहीं के। हां आ सरवा पी लेला तो के आराते नहीं के। नागिन डांस ना चला बा। ये बलिया में प्रोग्राम हो जा यूपी में तनी वीडियो निकाल ले सरवा का वीडियो तनी दिखावल तनी काल हम के बलिया रही जे दोनों मंडली रोकर है। आई दिन में पी गई सरवा बुझाता कि नागिन डांस करता तनी हने ले ओलो तनी कैमरा लो कैमरा दिखाओ कैमरा जूम करो जूम। ई सरवा मानी नहीं जो चाहत तो नेकरा ले हम दे दी है देखा है सॉफ्ट ये इंजीनियर हिजरा है सरवा सॉफ्ट इंजीनियर कल दिन में नाच के बुझाता फुलवारी में नागिन निकल खींच लो निमन एगो तो इंजीनियर के भेज दे हलस। तू लो ले लो एगोड़ा के भेज दे ले ई काल का सीन है बलिया जिला डालिए तो सब रही आई है रात में बोला तो बर्दाश्त नहीं कहता मैंने वो खेत में सुतर हो गए बगीचा में हो गई काम लेके नहीं देख लो अरे तोरे के सुतर ये झूठ सच बा सुतर हो जब मल मूत्र क देले रह गए। हाई बारे हाई
यो का वीडियो बा उत्पत्ति सिंह इनो के रखल बा ई बोले ले ना ये के लिए हक दी है बैटरी पर हमारा भइल कौन काम बा हमरा के बोलला के हां बोलने जा व्यास तेरे बेस के तू बोलता हां कितना प्रेम से लंगड़ भाई कहता तू कुछ हमरा कहता रह लेकिन तारा में गलती नहीं है हां रहुआ तो महान व्यक्ति न है हां एक दिन 12 बजे दिन में गर्मी के दिन में जान जाए टो घाम भाई आई ललका शर्ट जन पहले बा खेलत रहे हां बैटरी पर भइल बा आज जब बैटरी पे हो गए चाहे जनरेटर पे हो गए तारो से काम होता। खेलत रहे हां गोली आ तो लेकर बाबूजी देख ले हां देवेंद्र अरे हे घामा में गोली खेलता रहे रह जो तेरी मां गाड़ी देख के करे के चोहट लई भागल घर जाके घरे कलस की माई रे बहरी घामा में खेलत रहनी हां बाबूजी देख लेले बारे तोरा बहुत मजा आवे वाला बा माई कहली कि तते खेलत रहले त हमरा मजा कैसे ते कलस की ना हम कहत नहीं कि बहुत मजा आवे वाला हां एक माई कहली कि का भइल बा बोल कलस की का नहीं खे भई बहुत तोरा मजा आवे वाला बा बोल बेटा का भइल बा बोल कैसे मजा आई हमरा ते कैसे जानता रे कलस की हमेशा जानता नहीं हम खेलत रहनी हन अच्छा बाबूजी हमरा के देखले त गाड़िए के मुंह चहेटल है कर के रे घामा में खेलता रे चल घरे चल जल्दी साड़ी फेंक कर नाइटी पे हो जो कोचिदा इहे चाहला इहे हो तो बोला गइल जाता तारा जोग एई पर कहब कि हमन के बहुत बड़ फालतू है जाए मर दे गिनवा बोलो औ कहता के बादशाह बना ना उ ठीक कहल ओ ठीक कहता ओका बात जाई जबे उनकर कहीं का कुछ होता कह दे ना हो हमरा मामा के यहाँ का हां लागे भूख ना त जोरब त मामा के लइका निकल जाई तब मन मरले रहत रुरीम जी मन चंचल नहीं खे रहत मन चंचल नहीं के रहती का चाची के पियावा फोन नहीं के करत का फोन नहीं के आव नहीं खे घरे देवर बारे से हां तो मांगो देवरे से नंबर मांगो जरूर रखले हो यहाँ से नंबर मांगो ए बबुआ जी का श्रीमती कुमारी भौजी देवी जी राउर भैया जी के नंबर रखले बनी तारा पहले नहीं खे ए जी हमरा लगे बा उ पुरान नंबर बा हां वो बंद बताओ तो हां और हमर मोबाइलो खराब हो गइल बा हां तनी अपन मोबाइलवा से लगा के हमके दी ना ला ना हमारे फोन वाले लगाओ लगाओ भर मुठ ए बबुआ जी हां ई कैसन मोबाइल देले बनी का भइला ई तो फूल गइल बा डिलीवरी बा फूल गइल बा के चौथा कहानी के फूल गोल बतला है ये सैमसंग का महंगा मोबाइल 1.25 लाख के मोबाइल से लगाओ S23 इधर अल्ट्रा S11 ए बबुआ जी हां ई के ते खुली अरे अंगुरिया वो तो के में अंगुरिया आगे से कि पाछे से अरे आ गहिल अंगुरिया वो न देखब त हमरो मजा ये भौजी हाँ खुल गेल नंबर बोली लिख बोली 94 14 94 14 14 94 14 एक साथ 1 7 2 6 2 6 6 2 6 लगाओ टुस टुस मोबाइल हो गए हल्ला गैस बनल ओकर रिचार्ज खत्म बा हम जान गनी हां ए खाली हमरो लगे फोन कइले नंबर हम सेव रखले बनी मिलावा ना हां 94 400 मंगर में मंगर में आप 95 500 लौंगर में लगाओ टुस टुस चर चर उठाइए ना चर चर उठाइए ना चर चर अभियंता के गाड़ी में ढुकाइए ना गाड़ी में हेलो हेलो हाँ हेलो के बोलतनी चिंजा कि हमर राजा जी बोलतनी ना तो तार प्रजा जी बोलते नहीं कहे गिरी लक्ष्मी ए जीरा और गोर छुके हम गोर लागतनी अरे चिरंजीवी भव कह समाचार
काई राजा जी का हो समाचार पूछत तनी हाँ। बताई नए नए गौना करा के हमके लेके आई हाँ हमके घर में छोड़ के रो बाहर चल गए हाँ रो तनको न बुझाइल हम केंगा जियब हम केंगा रह अच्छा हम नु बाहर बनी घरे बाबू बड़े ना लो और समाचार कह लइका फइका क्वेश्चन बड़े आवाज नहीं खावत लइकन के लइका सुतल बाण स सुतल बड़े सब बैठल काटी के बड़े। सुतल बड़े सब और कह समाचार ए राजा जी हाँ अब जल्दी से रो घर चलाए का हो रो बिना मन हमर लागत नहीं है अच्छा तनी मीठ बोलत कि हम ट्रेन धरी ए राजा जी हाँ हमरा के घर में छोड़ के हाँ अरे वो झरिया बनी बानी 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 हमरा के घर में छोड़ के रोवा झरिया बनी ए राजा जी भली रोवा करिया बनी बाकी दिल के भीतरिया बनी यही से तो लंगड़ भाई थमले हमारा अणिया बानी ये सब फालतू काम ना कल फोन कइले बा कल का प्रोग्राम नानू रहे कहता कि तनी खेसारी से बात कराना दो ती कब होती है बे आज खुश होई प्रोग्राम बा आज ओकर प्रोग्राम बा खुश होई किया रे माटी लागल बड़ा लॉय में लेकिन आवत नहीं रो भइल सा बिना फांसी लागल तू कजनब ए राजा जी तू नयो खिया रहेला जगल परत नहीं खबो परत नहीं खबो लोर से भीगेले जवानी बिरह दयाग में फुका रोजे बानी परत नहीं खबो परत नहीं खबो परत नहीं खबो लोर से भीगेले जवानी बिरह दयाग में फुका रोजे बानी परत नहीं खबो चाचा नाम ना बताओ नहीं लेकिन लयदार बने तो बेरुआ पुरस्कार दिले बने हे बेरा नाल बन आहा ठेकैचा भी यहाँ के रह चुकल बने एगो औरी भैया पुरस्कार दिले रहनी हमका के नाम मामा भैया के शशि भैया हमरो के पुरस्कार दिले रहनी हां रिमझिम के भी आ एगो औरी भैया बारे लॉय में आके पैसा दिले रहनी हां नारायण जरुआ के बना के 1 घंटा गौनी हां हम ना देखने के 200 रुपया के दिल हो करवे उहो भूख में आवेला
अपने गा के बैठा रह दूसरे के डिस्टर्ब करत आइए रहुआ सबके बुझाई ना हम सब जानत नहीं ओकर ताल में तो घरवा आ जाए बोलो सहल सहल नासिक घरवा आ जाए बोलो सहल सहल नासिक खात नहीं कि खाना पियत नहीं कि पानी खात नहीं कि खाना पियत नहीं कि पानी बिरह याद में भूखा रोजे बानी खात नहीं कि खाना परत नहीं खबोर लोर सभी गेले जवानी बिरह याद में भूखा रोजे बानी परत नहीं खबोर हमने के पहुना रहनी है एने उ भाषा रिमझिम के देनी है हां चिन्हलू है भैया तार ना चिन्हलू पुरस्कार दिल बनी हमारा पट्टा बाबू हजारों हजार रुपया पुरस्कार देके गई नारायण जी ऐसे ही बना के रखा वाह एक मिनट रोको हमारा विकास पासवान जी बानी पुरस्कार दिल बानी हमारा अरविंद भैया 500 रुपया पुरस्कार दिल बानी भैया का स्वागत करो वाह हम बेरा काहे कहनी कि बराबरी मत बोली हम अभियो कहते नहीं कि हमारा सब कलाकार के बोली हमारा के मत बोली ना तो बाद में अफसोस करे के पड़ी का ए भोजपुरी में 2-3 गो कलाकार के मूर्ति बनल बा ओका बका बका कइला पर ओकरा कलाकारी पर महेंद्र बाबा के ना तो भिखारी ठाकुर जी के आ तीसरे अगर मूर्ति बनी केहू के तो हमार बनी एकरा के गलती नहीं की कह तीसरे केहू के मूर्ति बनी तो हमार बनी आज ये मूर्ति बन जाए लगभग लोग मूर्ति गा के पीछे घुरियाए लगभग लोग कहे कि हम इनका संग गौले बने गनई कुछ कह देत रही करे बाग व्यास तो वो दिन अफसोस होखे लगे इनका मूर्ति का कौन काम तो खुद मूर्ति रखा ई तो मूर्ति पोछी ये तो खुद मूर्ति हमें तो रहिया निहारी ले बोलो कौआ उचारी ले बोलो तो रहिया निहारी ले बोलो कौआ उचारी ले होला बिहान से सा जय राजा तब मन अपन मारी ले बोलो
हलचल श्याम बाबू कुछ चाही ना निशानी हलचल श्याम बाबू कुछ चाही ना निशानी बिरह के याद में फुका रोज बानी परत नहीं खबो परत नहीं खबो लोर से भीजेले जवानी बिरह के आग में फूका रोज पानी परत नहीं खबो लोर से भीगे रे जवानी बिरह फिर हमारा चित्रवलिया से हमारा बबलू भैया हजारों हजार रुपया पुरस्कार दिले बानी तो 2 गो गीत के फरमाइश बा पहले एगो दिल हकी चार्जर